أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم إنما يؤمن بآياتنا الذين إذا ذكروا بها خروا سجدا وسبحوا بحمد ربهم وهم لا يستكبرون تتجافى جنوبهم عن المضاجع يدعون ربهم خوفا وطمعا ومما رزقناهم ينفقون فلا تعلم نفس ما أخفي لهم من قرة أعين جزاء بما كانوا يعملون. यकीनन असांजे आयतुनि ते त उहे ई माण्हू ईमान आणींदा जो उन्हनि जो हाल इहो आहे जो जॾहिं उन्हनि खे उन्हनि आयतुनि जे ज़रिए सां नसीहत कई वञे थी त सजदे में किरी पवनि था ऐं पंहिंजे रब जी तारीफ़ कंदे हुन जी पाकी बयानु कनि था ऐं हू तकबुर नथा कनि। उन्हनि जा पासा पंहिंजे आराम गाहुनि खां जुदा रहनि था, पंहिंजे रब खे ख़ौफ़ ऐं उमीद जे करे पुकारींदे, यानी ख़ौफ़ जे करे ऐं उमीद जे तौर ते पुकारींदे हुननि जा पासा जेके आहिनि पंहिंजे बिस्तरनि खां अलहदा रहनि था ऐं जेका कुझु असां उन्हनि खे रोज़ी ॾिनी आहे उन मां ख़र्च कनि था। सो को बि नथो ॼाणे त उन्हनि जे लाइ अखियुनि जी थधाण उन्हनि जे लाइ लिकाई वई आहे। जज़ाअम बिमा कानू यामलून, उन जे बदिले में, उन्हनि आमाल जे बदिले में जेके हू कंदा रहिया आहिनि। इन आयतुनि में ही जेका पहिरीं आयत पढ़ी या सजदे जी आयत आहे, सजदे जी आयत क़ुरान पाक में अचे थी जेका उहा को माण्हू पढ़े या ॿुधे त उन जे लाइ सजदो करणु वाजिब थो थी वञे। ऐं जेकर को माण्हू पढ़े या ॿुधे न बल्कि सिर्फ़ु ॾिसे उनखे, माना ज़बान सां कोन थो चवे, सिर्फ़ु अखियुनि सां रुगो ॾिसे थो त पोइ उन ते सजदो कोन्हे वाजिब। ऐं जेको माण्हू उन आयत जो जेको तर्जुमो आहे उन खे जेकर ज़बान सां चवे, सजदे जी आयत जो जेको तर्जुमो आहे उन जे ज़बान सां चवे त उन खे बि जेको आहे सो उलमा लिखंदा त एहतियातन सजदो करणु ज़रूरी आहे। हिते अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए, पोयां जेको तो काफ़रनि जो बयानु आयो त काफ़रनि जो अमल छा आहे, कुफ़र, इनकार ऐं ॿिया बि बद अख़लाक़ियूं उन्हनि जे अंदरि आहिनि, बदअमलियूं उन्हनि जे अंदरि आहिनि। उन जे मुक़ाबला में ईमान वारनि जो हिते ज़िक्र आयो त असांजे आयतुनि ते, असांजी ॻाल्हियुनि ते उहे ई तस्दीक़ कनि था, उहे ई दिलि सां उन्हनि खे सचो सम्झनि था जेके जिन जो हाल इहो आहे जो जॾहिं उन्हनि आयतुनि सां हुननि खे नसीहत कई वञे थी त हू सजदे में किरी पवनि था ऐं पोइ पंहिंजे रब जी तारीफ़ सां उन जी पाकी बयानु कनि था। जीअं पाण चवंदा आहियूं सुभान रब्बी अल आला, सुभान रब्बी अल आला सजदे में। ऐं उहे तकबुर नथा कनि, यानी ईमान आणण खां तकबुर कंदा कनि। जीअं काफ़िर ईमान आणण खां तकबुर था कनि, ईअं हू तकबुर कोन था कनि। इहा आदत थी हुननि जी ॻाल्हि त हुननि जा, यानी हुननि जो ईमान ऐं हुननि जी इबादत अॻियां अल्लाह ऐं उन्हनि जा अख़लाक़ त उन्हनि में तकबुर न आहे। अॻियां अल्लाह ताला उन्हनि जे आमाल जो ज़िक्र करे थो त उन्हनि जा पासा पंहिंजे आराम गाहुनि खां जुदा रहनि था ऐं ठलो रुगो जुदा कोन था रहनि बल्कि पंहिंजे रब खे अज़ाब जे ख़ौफ़ खां ऐं संदसि रहमत ऐं सवाब जे उमीद खां पुकारींदा रहनि था।
ऐं जेको कुझु असां उन्हनि खे रोज़ी ॾिनी आहे उन मां नेक कमनि में ख़र्चु कनि था, यानी सदका ख़ैरात ॿिया जेके सवाब जा कम आहिनि उन्हनि जे अंदरि ख़र्चु कनि था। इन्हनि जो छा इन्हनि खे मिलंदो इनाम? अल्लाह ताला फरमाए पियो त को बि माण्हू नथो ॼाणे, कंहिंखे बि इहो मालूम न आहे त इन्हनि माण्हुनि जे लाइ पर्दे ग़ैब में यानी अखियुनि जी थधाइण जो कहिड़ो कहिड़ो सामान लिकायो वियो आहे। यानी अल्लाह पाक इन खे इजमालन बयानु फरमायो त एॾियूं नेमतूं, एॾा दर्जात, एॾियूं शयूं अल्लाह पाक इन्हनि जे लाइ रखियूं आहिनि जो कंहिंखे ख़बर न आहे। ऐं इहो बदिले जे तौर ते उन्हनि सुठनि अमलनि जे करे जेको हू कंदा हुआ, ईमान ऐं अख़लाक ऐं आमाल सालिहा, इन्हनि जे तौर ते अल्लाह रब्बुल आलमीन ही फरमायो। हिन में मुफ़स्सिरीन फरमाईंदा त ही जेकी आयत आहे त हिननि जो जेके पासा पंहिंजे आराम गाहुनि खां जुदा रहनि था, इन जो छा मतिलबु आहे? इन में मुख़्तलिफ़ यानी तफ़सीरूं आहिनि। हिकिड़ी तफ़सीर इहा आहे त तहजुद गुज़ार, तहजुद कंहिंखे चइबो आहे? हिकिड़ो माण्हू सुम्ही रहे ऐं पोइ वरी उथे, ऐं उथी यानी इशा जी नमाज़ खां पोइ सुम्ही रहे ऐं पोइ उथी वरी नमाज़ पढ़े, इन खे तहजुद चइबो आहे। त हिकिड़ो कौल त इन जे बारे में तहजुद जो आहे। ॿियो कौल इन जे बारे में इहो त इशा जी नमाज़ खां पहिरीं नथा सुम्हनि, इशा जी नमाज़ पढ़ी ऐं इशा जी नमाज़ जे लाइ इंतज़ारु कनि था। टियों इन में कौल इहो त मग़रिब ऐं इशा जे विच में नफ़िल पढ़नि था। ऐं चोथों इहो कौल हज़रत अब्दुल्लाह इब्न अब्बास रज़ी अल्लाह ताला अन्हुमा जो आहे त जेॾी महिल हिननि जी अखि खुले थी सुम्हण खां पोइ त भले लेटियल आहिनि या उथी वेही या बीठा उथी अल्लाह पाक जो ज़िक्र कनि था, अल्लाह पाक खे यादि कनि था। हज़रत मुफ्ती शफ़ी उस्मानी साहब जिन मारिफुल क़ुरान में फरमायो त यानी इब्न कसीर रहमहुल्ला तफ़सीर इब्न कसीर में फरमायो त इन्हनि कौलनि में को तज़ाद कोन्हे, सभई मुराद थी सघनि था। हिन आयत जे तफ़सीर में इहे सभु शयूं अची वेंदियूं। इन्हनि सभिनी खे अल्लाह रब्बुल आलमीन इहो इनाम ॾींदो। ऐं ॿियो त तहजुद जे लाइ वॾा फ़ज़ाइल अचनि था माशाअल्लाह। तहजुद जे लाइ हिकिड़ो इहा बि हदीस लिखी अथनि जंहिंजो मफ़हूम इहो आहे त क़यामत जे ॾींहुं ऐलान थींदो त अॼु जेको आहे महशर वारा ॾिसंदा त क़ाबिल इज़त ऐं क़ाबिल इकराम माण्हू, उन जे इकराम ऐं इज़त जा मुस्तहिक माण्हू कहिड़ा आहिनि। पोइ हिकिड़ो ऐलान करण वारो ऐलान कंदो त उहे माण्हू किथे आहिनि, त जाफ़ा जुनूबहुम अनिल मज़ाजिअ, जिन जा पासा यानी अलॻि रहंदा हुआ त जेको त आराम गाह खां। पोइ माण्हू उथंदा पर थोरा हूंदा जेके पाबंदीअ सां तहजुद पढ़नि। अल्हम्दुलिल्लाह सर्दीअ जे मौसम में जॾहिं रातियूं डिघियूं थियनि थियूं त अल्हम्दुलिल्लाह काफ़ी माण्हू पढ़नि था। इन करे सर्दीअ में जे मौसम खे हदीस में चयो वियो त मोमिन जे लाइ गनीमत आहे। ॾींहुं नंढो थो थिए, मोमिन रोज़ो रखे थो ऐं राति वॾी थी थिए तहजुद पढ़े थो। पर गर्मियुनि जे रातिनि में जंहिंमें राति नंढी थी थिए इन में मुजाहिदो आहे त थोरा माण्हू आहिनि जेके पाबंदीअ सां तहजुद पढ़ण वारा आहिनि। असां बि नियत करियूं इंशाअल्लाह। ऐं अल्लाह पाक खां जेको माण्हू नियत कंदो जल्दी सुम्हण जी कोशिशि कंदो। अॼुकल्ह इहो बि हिकिड़ी ईअं सम्झो त मुसीबत आहे, तमामु देरि सां सुम्हनि था, तमामु देरि सां सुम्हनि था, 1 करे छॾीनि, 2 करे छॾीनि। हाणे जेको माण्हू राति जो 1 बजे सुम्हंदो, 2 बजे सुम्हंदो, उनखे तहजुद छा नसीब थींदो? उनखे त फजर जी नमाज़ ई ख़तरे में पइजी वेंदी। त इन खां बचणु घुरिजे, पंहिंजी ज़िंदगीअ खे सही तरतीब ते आणणु घुरिजे। इहो सिहत जे ख़िलाफ़ु आहे, सिहत जे लाइ मुज़िर आहे। छो त असांजो जेको दीन इस्लाम आहे उन में हर शइ बयानु कई वई आहे। उन सां असांजी दुनिया बि सही रहंदी ऐं उन सां अल्लाह पाक बि राज़ी रहंदो असां खां, ऐं असांजी आख़िरत बि सही रहंदी। पर जेकॾहिं उन जे तरतीब खे बदिलींदासीं त पोइ छा थींदो? सभु कम फिटी वेंदा, दुनिया बि फिटंदी, क़बर बि फिटंदी, अल्लाह पाक बि नाराज़ थींदो ऐं सभु कम जेको थो उहो थी वेंदा। उन करे जेको आहे सो नियत कजे ऐं इन में इहो बि आहे त भई अल्लाह पाक जेका रोज़ी हिननि खे ॾिनी आहे उहा रोज़ी हिननि खे ख़र्च कनि था, यानी नेकीअ जे कमनि में ख़र्च कनि था।
ग़रीब मिसकीन अहिड़ा क़िस्म जा माण्हू ॻोल्हणु घुरिजनि जिन जी माण्हू मदद करे, ख़ासि तौर ते पंहिंजे ख़ानदान में पहिरीं ॾिसिजे, छो त जेको माण्हू ख़ानदान में को ग़रीब आहे त उहो माण्हू उन जी मदद करे थो, उनखे ॿिटो सवाबु मिले थो। हिकिड़ो रिश्तेदार सां भलाई करण जो, रिश्ता नाता जोड़ण जो, ऐं ॿियो जेको आहे सो यानी ख़ैरात जो, बशर्ते कि उहो ख़ैरात जो यानी सदक़े जो मुस्तहिक़ बि हुजे। त इहे शयूं वरी उलमा खां पुछण जी ज़रूरत आहे। अल्लाह ताला पाण सभिनी खे इन्हनि जेके ॻाल्हियूं चयूं वञनि थियूं, ॿुधियूं वञनि थियूं, इन ते अमल करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। या रहमर राहिमीन, या रहमर राहिमीन, या रहमर राहिमीन, या ज़ल जलाली वल इकराम, या ज़ल जलाली वल इकराम, या ज़ल जलाली वल इकराम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। रब्बना ज़लमना अनफुसना वइन लम तग़फिर लना व तरहमना लनकूनन्न मिनल ख़ासिरीन। रब्बना आतिना फ़िद दुनिया हसनह व फ़िल आखिरति हसनह व क़िना अज़ाबन नार। अल्लाहुम्मा इन्ना नस्अलुका मिनल खैरि कुल्लिहि आजिलिहि व आजिलिहि मा अलिमना मिन्हु व मा लम नअलम व नऊज़ु बिका मिनश शर्रि कुल्लिहि आजिलिहि व आजिलिहि मा अलिमना मिन्हु व मा लम नअलम व नस्अलुका मिन खैरि मा सअलका मिन्हु नबियुका मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम व नऊज़ु बिका मिन शर्रि मा इस्तआज़ मिन्हु नबियुका मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम व अंतल मुस्तआन व अलैकल बलाग व ला हौल व ला कुव्वता इल्ला बिल्लाह। या अल्लाह असां सभिनी जे गुनाहनि खे मुआफ़ फरमा, पूरी उम्मत मुस्लिमा जे गुनाहनि खे मुआफ़ फरमा। या अल्लाह ही जेको कुझु पढ़ण जो सिलसिलो, ॿुधण जो सिलसिलो आहे, या अल्लाह इन ते अमल जी तौफ़ीक़ अता फरमा, इन में ग़लतियूं कोताहियूं मुआफ़ फरमा, इन जे या अल्लाह इन खे क़बूल फरमा ऐं भरपूर असांखे इन अजुर अता फरमा, भरपूर इन जो बरकतूं अता फरमा। या अल्लाह बीमारनि खे शिफ़ाए आजिल कामिल मुस्तमिर अता फरमा, रूहानी जिस्मानी तमाम बीमारनि खे शिफ़ाए आजिल कामिल मुस्तमिर अता फरमा, शिफ़ाए आजिल कामिल मुस्तमिर अता फरमा। या अल्लाह ख़ात्मो कामिल ईमान ते नसीब फरमा, ख़ात्मो कामिल ईमान ते नसीब फरमा, ख़ात्मो कामिल ईमान ते नसीब फरमा। बग़ैर हिसाब बग़ैर अज़ाब जे जन्नतुल फ़िरदौस नसीब फरमा, बग़ैर हिसाब बग़ैर अज़ाब जे जन्नतुल फ़िरदौस नसीब फरमा, बग़ैर हिसाब बग़ैर अज़ाब जे जन्नतुल फ़िरदौस नसीब फरमा। व सल्लल्लाहु तआला अला हबीबिही मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि तबारक व सल्लम। आमीन। सुब्हानल्लाह व बिहम्दिही।